राम राम सा। आज आपने बहुत बढ़िया ज्ञान री बात हुणाऊं, एक किसान री और मुई माँ री। तो किकर तो बो टोगड़िया बाछड़िया चरावे और किकर बिने कांटो भागे। तो बहुत बढ़िया ज्ञान री बात है, दुख भर की कहानी है, सुणोला नी तो आपरे हूँ आ जाला, इतनी बढ़िया कहानी है। तो बू एक गाँवड़ियो गाँव हो, गाँवड़ियो गाँव हो तो धणी लुगाई दोई रहता। जमी 50 बीघा। तो बू बारी लुगाई इतनी सांत स्वभाव री, थे देखता ही रेवो। तो धणी खेत बावने जावे तो बा हाथे रे हाथे जावे। निनाण पाळी करे तो हाथे रे हाथे रेवे। हूड़ बाड़ करे तो बा हारो। भाई जी तो हारो देवे बू। इतनी लुगाई, लिछमी लुगाई है एड़ी घर में। तो गायां भैंयां सब राखे हेंग, आणंद रे बसी में रेवे बे। तो वो भगवान री कृपा हुई तो एक बेटो, बेटो हुयो तो बड़ा खुशी हुया। के रे भला भगवान, आपां ने भगवान लड़को दे दियो। तो लड़को हुयो बू, तो तिल बधतो जव बधे, जव बधतो तिल बधे। तो कासो 4-5 बर रो हे। तो बे दोई जणा बोत आपरो घर रो धंधो करे, दूवणा बिलोवणा करना, हऊ री सेवा करनी। तो बा लुगाई इतनी लिछमी लुगाई है एड़ी। पूरा गांव में पूजीजड़ी रे भाई, एड़ी लुगाई तो कोई आवे न कोई अवाड़े। 50 बीघा जमी बाय लेवे और भळे इजारे ले लेवे। एन इतनी लुगाई हकरी। तो बू बारे लड़की जन्मी भळे। तो दो बेन भी हेगा। तो बे राजी रेवे, रळियावणा रेवे, आपरा ठाट पाट हूँ। तो बू खेती रो काम करे न काजवे न घर रो धंधो ही करे, यूं करता करता बीने अचानक ही धोड़ो आय। खेत में धोड़ो आयगो बू। खेत में धोड़ो आयो बू, न ऊभी आंगली हे। हे भला भगवान, इतनी लुगाई लिछमी आयोड़ी। नी पूछणी बात है। एन केड़ा काम करिया, लड़को न लड़की दो हुया बापड़ी रे, न हमें आने कुण पाली? कुण पाली? एन एड़ी लिछमी लुगाई तो आवे न कोई अवाड़े। तो बू हेंग गांव में ऊभी आंगली। तो 12 दिन तई मानखो राय चक्कर रियो। तो वो किसान बू इतनी टेंशन करे, तो बाईज करे, ए राम जी, मारी लुगाई जेड़ी नवनियति में लुगाई नी आई। मारो भाई हारो देवे नी, जितो मारी लुगाई हारो देती। अचानक धोड़ो कीकर आयो है? तो बू तावड़ा पड़े हल्ला जणा केड़ो ही वे तो धोड़ो तो बा आई जावे नी। आई जावे सा। तो बू मने धोड़ो आयो लाण ने, हमें बे काई करे, छोटा छोटा बीचे बे काई धंधो कर जाणे बू। काई नी कर जाणे। तो बू बे गांव रा बोले आवे नी, जण काम बीतो, 12 दिन बीतगा करगा, मैं 2 महीने गा, जण गांव रा काई कियो रे भाई, थू हाल टाबर ही जे, एड़ो थू बूढ़ो है कोनी। ए दो बिचिया थारू दोरा पाळीजे। थू दूजी लुगाई लिया कर। तो एकर तो वो ना दी बू। कियो की कोनी, बळन दो, आगा टाबर हारे मारे मोटा है जी। एन हारे हेंग बात है। बेटो ही है न बेटी है। के गेला भले बेटो बेटी वो। पण लुगाई तो लुगाई वे। थार घर खुल्लो रे, जठे थारी हगाई हगपण करे नी, परणीजे उठे तू वादा कर। के कहना के यूं कहजे भाई थाने ले जाऊं तो हूँ, पण मारा दो बिचिया है धके। तू केवटे जणा तो हाँ भर ले, नी जणा तू हाँ भरजे मती। तो बू बा हंबेड़ी गवड़ी ही बीने। तो रिश्ता डोडा आवणा हरू हेगा। तो जको रिश्तो लेन आवे नी, जिने काई केवे वो? हाँ, कौल करे है। के भाई मैं परणीज तो जाऊं, हाँ सा। पण मारे लड़को लड़की दो है। दो है। जको थे मारे टाबरा ने पाळे, तो थारी बेटी ने पूजो मजूर हेवे, तो मैं रिश्तो झेलू ने झेलू को। हाँ सा, नी तो नी झेलू। तो एक दो जणी नटगा बू रिश्ता। हाँ। तो तीजो रिश्तो आवे। आवे है। तो वो 50 बीघा जमी हेती नी, जण आगे घणी हेती। घणी हेती। अन्ना, एन घर में गायां भैंयां हेता, जण काई कहता रे के घर में धीणो है। उठे टाबर ले जान। तो धाप तो फाटतो घर है। घर है। तो बू बे काई करियो, बिन बेटी रे बाप लेन आवे रिश्तो। हाँ। कियो के थाने रिश्तो करां, थाने परणावां। परणावां। कियो भले रिश्तो करो, मैं ना दूं कोनी। वो तो टाबर ही जो बू, छोरा न छोरी वेड़े दिन कहूं बूढ़ो। जण कियो के भाई रिश्तो तो मैं झेल लेऊं। झेल लेऊं। थारी बेटी ने पूछ लेजो के मारा टाबरा ने पाळो। हाँ सा। तो मने परणाई दो। परणाई दो। नी मने मजूर कोई। कोनी। मैं तो हेजी रह जाऊं। हाँ। तो बू बे पूछ्यो माई तन बा बेटी कियो पाळ लेऊं। पाळ। बे जान वातावरण करी के इतो लड़को फूटरो है। हेन घर में घणो ही आगो दिया पाछो पड़े। गायां, भैंयां, 50 बीघा जमी, तो मां थूं होरी रही बाई है। तो बू बा हुंकारो भर लियो। हुंकारो भरियो, विने पन्ना पत्तू लेन आया। तो बू मुई मावा किने भला करे? वे तो धन रे ठोका हुंकारा भरिया। तो मुई मावा कोई भला नी करे बू। ओइसो ही जे हकरी। तो बू बातो विने तो आवते ही वे टाबर दोनों उबा हैगा। के रे बेटी है न बेटो ही है। बेटो है, दो है। पिताजी तो आणो हेज प्रेम इतो राखे। राखे। तो बू बिन लुगाई मरी नी किसान री। हाँ। जण बो होच होच नसो हीगो। हीगो। बो थोड़ो थोड़ो अमल लेतो तो नींद आ जाती। आ जाती। तो अमल डोडा तो पहले ही है न हमें ही है बू। हमें ही है। तो बिने री आई लुगाई ने के यूं तो लाड करतो रेवे कोन टाबरा रो। हाँ। आपां हलो हलो नशो हिकाई। हलो नशो हिकाई दो के। हलो नशो करी नी। हाँ। जण नशा में रे, आपां ठोका मारो करां तो आवे कोई। कोनी आवे। आपां दारूड़ा हिकाई दो के। हाँ। तो बू यूं कर बा तो आपरे धणी ने दारूड़ा हिकावणे हरू हैगी। हिकाई दिया। बां टाबरा ने मरावणे, थने काई हाथ आई मरावणो। हाँ, किया तो तो छोटी छोरी बू कणी तो फूंक कढ़ावे। हाँ। लाण ने कणी रोटी करावे। करावे है। तो बा रोटी कर जाणे कोनी। कोनी कर जाणे। तो कणी ठाव धुवाड़े। हाँ। तो यूं करता करता बू टाबर कासे मोटा मोटा यान बिने छोरा रे दोली हुई बा। हुई सा। के हीदा रोटा खावणो की नी वे। की नी वे। के जणा माताजी काई करां, टाबर डरे बू धूजे इता। डरे डरता काई। 10, 12, 13 बर रो छोरो। हाँ सा। तो थू यूं कर। हाँ। टोगड़िया ने बाछड़िया गांव रा हंभाळ ले। हंभाळ ले, हापो चरा। हापो चरा के। हाँ सा। जको मैं ही रोटी नी देवण वाली हूँ के। हाँ, हाँ। तो बू आगे काई कमाई, आनो दो आनो। हाँ, आई कमाई ही। तो यूं ही हमें कांग इन्नी फेरे रे के इन बाप री कमाई घणी घर में। घणी है घर में। घणी संपत्ति है, मैं क्यों टाबर री कड़ी पकड़ूं, हाँ, क्यों दुख देऊं? देऊं हूँ। तो थू दुख दे, तने भगवान पाछो दे दे। ओहो, धन्य आता। तो बू यूं करता करता बिन लाई छोरा ने केवे, तो बू बाप हो, ज्ञान करे कोनी। बाप ने काई ठा के भाई, मारे बेटा बेटी ने दुख देवे। वे तो नशा में पड़िया रे। नशा पड़िया रे, ज्ञान कोनी। घर में घणो ही। हाँ सा। जण बा केने ज्ञान देवे। केने देवे। तो बू मिल बोट लाई, टोगड़िया बाछड़िया ले जावे, चरावे कांकड़ में। हाँ। एन बो रात चरा चरून अतन आवे, बिना पड़े टपक टपक। पड़े है। तो बिने मन जचे, हाँ सा। तो बा रोटी देवे ने ठंडी टुकड़े पकड़ाई। देवे। कणे हेजी हाण दे। हाँ, भूखो। तो बो काई करे, बो रोवे हुतो हुतो। हाँ, हाँ। के ठोकूंला बेलणू बेलणू रोयो तो। थू जाणे के मैं पिताजी ने हुणाई दूं, जे पिताजी ने हुणाई, हम थारा पिताजी थारा कोनी है। कोनी है। तो के माताजी, पिताजी तो म्हारा ही और किना है। हाँ, किना। क्या आशा पालो आप हमें। पालो। तो बू बा छोरी लाण धंधो करे, बा किन्या बा आपणी घर में। हाँ। बिने दुख देवे तो बितो देवे। देवे है। एने छोरा ने दुख देवे बू, छोरा रे काई यो के एक दिन जावे बो गाया चरावणे। हाँ। बिने हूल भाग। दौड़े दौड़े जावे ने के हूल भागी। भागी सा। पग में बिन माथा में बटड़ो उठ गो। ओहो। इतो हूल ऊंडी भागी बू, न मैं बो धूजणी बड़गी रे भला भगवान, कितो भगवान दुख दे अपन ने। दे। एन आ मुई मां देवे। ओहो। तो बू बिने भूख लागी दे पर बो आवे नी तळाव में पाणी पावणे। हाँ, दे पर रे। तो टोगड़िया बाछड़िया चरा। हाँ सा। एन दौड़े दौड़े घरे आयो, हदी तो बा माँ देवे रोटी। देवे। उण दिन माँ कोई बाड़ा हाड़ा में काम करने गेड़ी, तो दो फलका पड़िया, बू मते लेन खाई लिया। खाई लिया। बू मते फलका खाया न बा तो गिरे करी। ओहो। मिनख मरे जीती। करी गिरे। थू हाथे रोटी किकर खाई के? किकर खाई? थू तो भले की घर मूं चोरी कर ली हारे। हाँ सा। तो कियो माँ, खाई तो मैं रोटी ज खाई। रोटी ज खाई हूँ। दूजो की खायो कोनी, मन भूखा मरता और हाँ निरन लागो। हाँ, देख तो। तो बू बन बा तो बेलन पड़ी चूल्हा कन लान, हाँ। दो तीन गोडा माथे मेल। मेल दी बठी। बो तो रोन कुण बू हुणे बो डाडे, हाँ, पिताजी आवो, पिताजी छोड़ो। वो तो नशा पड़ियो। पिताजी नशा में। पड़ियो है। कुण आवे छोड़वने? हाँ सा। बो लड़को पाछो जातो रियो, टोगड़िया ले जान, चरान लेन आयो। हाँ। एन दूसरे दिन जावे बू। हाँ। तो बिने कांटो भागड़ो न धक्के बू एक कागलो। कागलो। इने दिया आएगी रे, मैं इतो दुख पाऊं। पाऊं हूँ। जितो वो जिनावर दुख। पावे सा। वो धक्के फड़फड़ करे न दौड़े, एक पांख कोनी। कोनी। तो बू बिन दिया आई, वो लार लार दौड़े, आपरो कांटा रो दुख तो भूल गो। भूल गो। ए लार लारे दौड़े। हाँ, कागला लार लार दौड़े। लार लार दौड़े, जण वो कागलो आगे जिनावर मुंडे बोलता बू। हाँ। तो वो धक्के दौड़े, जण कागला ने पकड़, पकड़। एन एक, हाँ, एन मत छड़ियो जो ऊकड़ा माथे बू, हाँ। मोटो बड़लो। हाँ। बूटे कोई माळो हो। माळो हो। के रे, इन माळा में आपां बांध दां। बांध दां। इन बापड़ा ने कटे कोई जिनावर मार दे। हाँ। एन मारे दुख है जितो इने है। इने है दुख। तो वो पेड़ा में छड़ियो नी, हाँ, लड़को, हाँ। तो बा हूल ऊंची छड़ गई। ओहो। बिनी हूल बू कुले तो बा ई कुले। बो रात रा कान केलियां करे डाडे तो बो ई डाडे बू। तो बो कियो रे आपां लाइट रो चानणो कर, आगे लाइटां तो ही कोनी बू। तो दियो वे नी। हाँ सा। कियो के लंप रो जोवता एक तो आपां चिमनिया। हाँ, जोवता एक मीठा तेल रो दियो। एक मीठा तेल रो दियो। हाँ सा। तो वो दियो कर कांटो काढ़ने बैठो वो। हाँ। पहले धेला पाड़े पिताजी, मारो कांटो भागो एडी में, मारो एडी दुखे, कांटो भाग। तो वो छोरो डाडियो ने के माँ ने री आई। हाँ, हाँ। के दियो करोड़ो ने डाडे कणाक लोई के। हाँ। नींद हराम कर दी। कर दी है। पिताजी, पिताजी, पिताजी थारे वास्ते बैठा है। हाँ, निकमा। निकमा के बू बीने री आई। अच्छा। एन बा तो थोड़ी करी न कोई घणी करी, आवती ठोकरे, ठोकरे न बो लेम्प री चिमनी जगेड़ी। ओहो। दे रे माथे धक्को। ओहो। धक्को दियो बू, छोरो अध बळियो ए। ओ। तो हमें बू बो छोरो बळियोड़ो। बळियोड़ो। हेन वो डाडे। डाडे है। पिताजी, पिताजी ने के बाप ने ज्ञान आयो रे, मारो बेटो नी डाडे। डाडे काई यो है। काई मारे बेटा रे यो के। अच्छा। के बू बो बाप दौड़न आयो। आयो। धके देखे न बाप वो बेटो बळियोड़ो बैठो। बळियोड़ो पड़ियो है। बळियोड़ो बू न तो बो कहियो, ए पापण, हत्यारण, दुष्टण। हाँ, हाँ। थारे कीड़ा पड़े, एड़ी माँ काई है थू, मारा बेटा ने बाळ दियो। हाँ, हाँ, कसाईण है। तू कसाईण है कोई? एने मैं वादा करिया नी तो भाई मारा टाबरां राखे। तो मैं ले जाऊं। थने परणीजूं। हाँ, एने थू मारा बेटा साथ में एड़ो धोखो करियो। करियो है। के वो तो ई तळे के पड़गो चिमनी माथे के। हाँ, हाँ। तो बू बा आ नी देखे ही कोनी छोरा ने। देखे ही कोनी। बा यूं गळो ही नी झाके, वो बळियोड़ो डाडे करे, तो बा उठ पड़ी पड़ी करे बिछाणा में। आशा काला ले ली है। तो बू बिने बेटा ने पूछ्यो के बेटा, थारे इतने दुर्द दुख वे, तो मैं थारे बेद हकीम बुलाई दूं, तने मैं हवळ करूं हूँ। तो बू बेद हकीम आवे, बिना डॉक्टर आवे, अच्छा। दवाइयां लगावे, वो कान कीलिया करे। करे है। वो के पिताजी के हाँ, हाँ। के ये कांकड़ रे मायने मैं गायां भैंयां चरावण जातो। जातो हो। रूंकड़ा रे माथे कागलो बैठो। बैठो हो, एक पगूं खोड़ो। एक पगूं खोड़ो, एक पांखड़ी कोनी, बिने थे चूरमो मेल ना आई। जाओ। तो वो आपरो दर्द वो भूले। हाँ सा, एने बिने याद करे। दूजा ने याद करे है। याद करे बू, उनके वो बाप ले जड़ी रोटी चूर चूरा। हाँ सा। एन ले जान बिने कागला रे मेल ना आई। हो। तो कियो पिताजी, हे जड़ी थे दवाई लगाजो बिने। हाँ, हाँ। मारो जीव दुख घणो पावे के। हाँ सा। तो के बेटा, थू तो बळियोड़ो पड़ियो। पड़ियो है। एन थू इत्ता कान कीलिया करे। करे, जिको तने आयो याद कागलो। थने कागलो। याद आयो के है। पिताजी, मानखो जमा रोजीने नी आवे। नी आवे, आई को तो मारो जीव कितो दुख पावे, जितो बिने जिनावर रो पावे। पावे सा। तो बाप बू बिन बेटा रे वास्ते उबो हुकण लाग गयो। ओ। एने बिने सौतेली माँ ने री आवे। ओहो। ओ हो हो हो, ओ तो बेटा ने बंचान छोड़ दी के। छोड़ दी सा। मैं तो इने मारने करूँ, पण ओ मरण दे कोनी। ओ मरण दे कोनी बाप। ओ खन्ने रे जिन मैं किकर मारूँ कहीं। मारूँ हूँ। तो वो चूरियो मेल ना आयो, दूसरे दिन भळे कियो पिताजी। हाँ। एक भळे आज मारे कहणो करो, हाँ सा। जे कागलो पगां बेन फड़फड़ करतो उड़ जाई नी, हाँ सा। तो मैं हवळे जाऊँ। तो बेटा, थारे इतो दुख हुयोड़ो, थू बळियोड़ो पड़ियो। हाँ। तो वो छोरो इतो हमजणो नी केवे मारी माँ बाळी। हाँ सा। किने नी केवे। कोनी केवे। इतो हमजणो छोरो। हाँ। तो कियो आज थे चूरियो मेल आवो, मेल आवो। देख ना वो के। देख ना वो। वो उड़े के नी उड़े। हाँ सा। के वो ले चूरियो, हगे बाप जावे पाछो। जावे। उठ लेगा न धके वो माळा रे माई होई कोनी। होई कोनी, उड़गो। वो उड़े। गयो। वो उड़गो बून, वो पाछो आयो बेटा कने। हाँ। बेटा कने आन कियो, बेटा, वो तो थारे जिनावर उड़े। गयो। हैं, के वो उड़गो? हाँ सा। पिताजी, हमें मैं हवळे जाऊं हवळ। उनो जीव बचगो। हाँ। वो हवळे गो तो मारे की नी बिगड़े। नी बिगड़े। तो कियो के बेटा थारे दर्द के बळियोड़ो है, थू तो थारे दर्द नी वे। हाँ। के पिताजी मैं बळियोड़ो हूँ जकनी मने परवाह कोनी। कोनी है। मारे पग में कांटो है। जितनी परवाह। जितनी मने परवाह है, इतो मारो पग दुखे, इतो कुले। हाँ सा। तो बू वेद हकीम डॉक्टर है एड़ा। हाँ यार। बे हमजे। हाँ। तो बू बिने चीरो दियो ने एड़ी हूल नी री। ओ हो हो। के रे मारे बेटा में इतो दुख पड़ियो, ए भला भगवान। एड़ो दुख तो किमे नी पड़नो चाहिए। इत्ता दुखी एड़ी माँ आई, मैं वादा करिया। करिया सा। तो ही मारे बेटा ने इतो दुख देवे, तो थने भी लुगाई जान पूछ्यो, थने वो काई दुख दियो? दियो है। के वो रात रा कूके, कूके। तो इने कांटो भागोड़ो, चिमनी चानणे वो कांटो काढ़ दो, थने काई दुख? दुख यो थारे। तू क्यों धक्को दियो इन माथे? हाँ सा। दुष्टण पापण। हाँ। तो वो बाप तो बिने लुगाई रो ये छोड़न लाग। हो। के एड़ी लुगाई काई कहा री भाई? हाँ, हाँ। ए छोटा छोटा बिचिया ने बाप आने मारे बिना मारा ने। मारे है। आ काई भला करी? अच्छा। बू बा तो बळे ने बुझे, बळे ने बुझे के हमें कणा मारू ने कणा करूँ। तो बू बिने टाबर ने हवळ करोयो बाप। अच्छा। एने बाप रे एक आंख में आंहू धोबो ने एक में बू लप। अच्छा। ए भला भगवान सांवरिया सेठ, माँ किनी नी मरणी। नी मरणी। जे इनी माँ हेती तो हमारे तो दुख पड़तो कांई बेटा ने। पड़तो से। तो बू बिने माँ रे भरोसे पछे बू बाप नी करतो। करतो। कियो भाई थारे भरोसे कोई नी। हमें बा बळे बूझे तो कांई हारा लागे। हारा नी लागे। बा भळू वे जण बू हारा नी लागे। वो नी लागे। कोई जको बाई माँ रे चपेट में आ जा तो दुख देवणा हरू हे जावे। हे जावे सा बाप ही। पण बाप कांई कियो, जावे तो मारगे, रेवे तो घरे। हाँ सा। पण मारे देखती आंख्यां वां टाबरां में रेजे कोई। बू बा बेटा रे नी, हाँ सा। ध्यान नी दियो, ज्ञान नी दियो, तो भगवान बिने दंड दी सजा। हो, हो, हो। जको एक हाथ न पग राख के, एक हाथ न पग रियो। रेणा ही है। बे रिया न हमें बा छोटी छोरी किनिया फिरे न बा कासी मोटी हेगी, 10 बरी, 15 बरी। लड़को ही कासो मोटो हेगो। हाँ। तो केवत में के नी बू के औलाद तो औलाद ही जीवे। औलाद ही जीवे। तो वो छोरो ही बिन माँ री देखभाल करे, वो हवळ हेगो। करे है। बा माँ ही करे। करे। जण बाप कांई कियो? हाँ। के दुष्टण पापण हितेरण, हाँ, हाँ। हमें थारे हाथ न पग रियोड़ो। रियोड़ो है। तो हमें थारी सेवा कुण करे? कुण करे बोल? के बा हाथ जोड़न बोली, ए पति देव, मने थाने सौ ही गुना माफ है। माफ है। मने भगवान सजा दे। देवी। मैं आर बीचे में घात करियो। करियो। एन मार में ही घात है। हो। तो बू वो बेटो न बेटी सेवा करे थे देख्या वनी। ओहो। तो एक पग तरणे। तो कियो रे भला भगवान, कदी जीऊं जीते मैं आने कदी गुळली गाळ देऊं कोई नी। हमें बीती तो एड़ी किमी मती बीतजो। अने मैं बीती जेड़ी एड़ी कोई टाबरां मती। तो बू बे टाबर है नी, माँ ने पगां कर दिया दोनों बहन भाई। सेवा बती। जण कियो के हे भगवान, मारे बेल आया जेड़ा सकल आजो। एन मने रूठा जेड़ा किनी मती रूठजो। भाई मैं मार दी किन में हगळो दुख दे दियो, पण भगवान मने पाछी सजा दे। तो बू पछे बिन बेटी ने न बेटा ने इत्ता राखती बा, हगोड़ा पेट हूँ बता। तो धाम धूम तो बढ़िया ब्याव करियो, बिन बेटा रो, बिन बेटी रो, एन पाछी आपरा बेटा ने जाणती ज्यूं ज्यूं बने जाणती। जाणिया बू, नी तो एज प्रेम राखियो, तो आपा किनी दुख देवा नी, तो भगवान आपन अठे बतावे है। अठे बतावे तो कदी नी करनो चाहिए। बात सौतेली माँ वे तो कांई भाई है तो धणी रही जा, टाबर कोई दूजा रा थोड़ी आ। कोनी, हाँ। एन यूं बळे न मानखो दुख पावे तो आपा हंभाळने नी जावा, कांई काम रा? जाणो पड़े। जाणो पड़े। हाँ। तो बू आ बात मारे अठे पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।